अस्सलाम वालेकुम। मैं मनसेरी के मिठवार बाबाला मोरू बैतबाजी ईद जे पुरमुसरत खुशी के मौके ते दिन अखरनि ते चटा ॾेठी 1000 रुपए त वझ वठी चयाई जेकी तो ॾिसजे ॾींहं जो राति जो बि ओही तो ॾिसण में अचे ये चयाई कॾहिं कॾहिं ख़ुशीअ में ईद जे ॿोड़ा बि वही पवंदा आहिनि जहिड़ी बरसात जे जी मुए जेकी कुझु चयमि हीअं सां हटाइजई मगर सम्झजई सम्झ सां उन खां सवाइ बि कुझु कोन वरंदी दालुए देर सवेर ठक शाम खां ई ढके छॾींदो आहे फितरत पंहिंजी पंहिंजे असर में हूंदो आहे ये हेॾा एतिरा वॾा वाइदा कया अथई निभाईंदे या महल करणु गर्ज़ करणु ईद बरात ॾियणु वठणु ॾियणु पंहिंजी भली मुठ मी मुठे मिठू मोहबत बि अजीब शइ आहे फितरत पंहिंजे पंहिंजे असर में हूंदो आहे ये ही खेल मिठू हलणो आहे हलंदो पियो टाइम वक़्त जो घड़ी घड़ियाल 1 खां 12 24 स्टंडर जो 1 खां 16 32 स्टंडर जो टाइम पीस वांचजे जी मुए जेसी ताईं चंड ऐं तारा हलंदा पिया दरिया समुंड ते पाणीअ ते ॿेड़ियूं ॿेड़ा लाचूं जहाज हलंदा पिया कारे रंग जी बकरी अछे खीर जो रंग ॾींदी पई ओसी ताईं हलंदी पई दुनिया ये अलफ़ या त पंहिंजो कचो घर आहे मिठू न त मींहं जी बि दुआ ॾींदे दर्द ॾुख अज़ाब अकेलाई इन खां सवाइ तूं छा ॾींदे हाणे अलफ़ुणे अणॼाण ख़बर न आहे कहिड़नि हालनि में हूंदे ॼम में कम आहिनि सारींदो त हूंदे सारियूं पिया तोखे सारियूं अची बि कोन थो थिए वाह थो चवां अहिड़ा मोहब अचनि अहिड़ा ख़ुशी ॾियण वारा अचनि ईअं बि थींदो जो मिठू ख़ुशहाल थिए दिलि मन मीमुनून मन अञा ईअं नथा करे सघूं दिलि जी ॻाल्हि दिलि में आ थी पिया जहिड़ा ॿेवस छा करियूं ईअं आ अहिड़ा के ॿोल ॿुधजनि जो थियूं पंहिंजे वस ईअं हुजनि जीमुनून जंहिं जेका तबियत हूंदी उहा उनखे ख़बर मञुमि त मिज़ाज बि तबियतनि मुताबिक़ सभु कंहिंजो पंहिंजो जीम वाह जो गॾु साए जे रहियो आहे मुंहिंजे ईअं बचाए पाण हली पियो जहिड़ो को खार आहियां अलफ़नून उन में जे कहिड़ी बि ज़हरीली शइ पवे त भॼी पुर्ज़ा थी पवे जो जीअं सची सिप मां किश्ती कुश्तो थिए थो बयास अलफ़सीन असीं मैदान मोहबत में अश्कबार थियासीं मिलियो कुझु बि कोन सवाइ हार जे जी मुए जे असां ज़िंदगीअ बिना प्यार जे गुज़ारे छॾी हिकु गुलिस्तान सजायो आहे बग़ैर खार जे जी मुए जे सच सिज बाहि कढंदो आहे राही तॾहिं बि हलंदो आहे ये ही हवाऊं वास बि ईअं चवनि था दरिया जूं लहरूं उन्हनि जा रुख प्यार करियो छा करियां मां वण टिण गुल फुल ॿूटा ईअं झूमनि पिया मौसम बि चए थी प्यार करियो छा करियां मां अलफ़नून उन तुंहिंजे हलण सां सभु नज़ारा हलनि था दिलि रूह रवां चवां नज़र दान चवां अलफ़नून अंदाज़ सुंदर तुंहिंजा नाज़ सुंदर तुंहिंजा मान वारा अंगल आर सुंदर तुंहिंजी जोड़ जक सुंदर तुंहिंजी महक मुर्क सुंदर दालुरे दर्दनि जो दास्तान ज़ुल्मनि जो बयान चहिरनि ते को बि असर न आहे न को दरमान वक़्तु अचण जो ॾाढो शोर आहे मुद्दत जी ख़बर न आहे ही जान मूंखे त सुठो लॻो ही नीलो आसमान सुठो लॻो ॻे वाह
गोॾियूं पिया तोखे ईद जे ख़ुशीअ जे मौक़े ते ईद गॾिजी मल्हायूं इंतज़ार में आहियूं असीं सभु सीन बे